अंसी ती कोनी मन। काल घण गडबड वेगी, घण कार्यक्रम वेते, हनुवेन हमार कर्नाटकेर केलोंद माणसून अत अवकाश मळी कोनी, ओसे बेजार करलेन डगरगे जेती। आजेर काई ठीक ओचक वेनी केरी ती, लेकिन आ सारी वेदिके हमार गोरबाई टोळीनच मळी, जोरदार एक टोळी मारो। आज हमार टोळी अबाळेन पूचगी, कूं पूचगी, बापू लार सीढ़ी चढ़ा नाको हमेन, सीढ़ी पर हम चढ़न ऊपर चढ़गी छा। आज एक मस्त कार्यक्रम हुयो। ई साहित्य कार्यक्रम हुयो जकोणज मन घण खुशी छ। गुरुपीठेर कार्यक्रम तो सदा चालू करच। म कतन कनाव जना अत्त भरपूर खाणा खान जाऊं छु। वो खराव जकोण, पराव जकोण मार पेटेम रेनी, लेकिन वो टाइम रच, वो गळगी रच, देख यावत्तू ना भूल सकूं म। अत्त यावत्तू अन्नपूर्णा देवी छ, अत्त लक्ष्मी देवी छ याडी रूपेमा। आज तू बेकाद कमाईस, बेकाद ऊंचो जाईस, बेकाद राजकीयम रीस, तू कुणसी उद्यम वीस, काई तो वीस, लेकिन तू एक मार बेटा, एक याडीर बेटा, तू याडीन कना तू ओर चरणेमा मातो टेकेची, सारी जग तार झोळीमा। जेती आपण केमाचा कना याडीन ताचार न करणु करन ऑलरेडी से वाते किदे छा। भिया, ई कार्यक्रम अत्राज न थांबणु, ई बार बार कार्यक्रम वेणु करन केताणी न बावुन म पूछूचु। बीजापुरेम एक अद्दूरी एक राष्ट्रीय साहित्य सम्मेलन तमार हातेती वेणु, हमार गोरबाई टोळीती करन केताणी तमार मार आग्रह करूचु म। जना हम तमेन हम साथ देणु वजेक वात कूचु। आज न केणु, लेकिन मन मार मनसेर वात म केणुज लागी। कना कू पच म गूगल मीट करतानी सेन बला एक साहित्य सम्मेलन कराचा, से गूगल मीटेम आओ। हमार गोपाल नायकेन किती, ऊ किदो बापड़ा कालेन डगरगो, ओन अवकाश मळी कोनी करन। बाई, हमार वतीती तू काम कर करन केगे वो। किदे जकोण गूगल मीटेम कोई आये कोनी, चार पाच माणस अतराज आये, का आये कोनी सेज, वो सा डगले माणस छे का, 100 माणस तो छ। बाई कोई इष्टा किदे कोनी, आये कोनी, का इष्टा किदे कोनी बा, साहित्य सम्मेलन कररे छा हम। ए, वो बाई लोग करे छे, माटीर काई छ हमार करन केना के कचा। जना आज जगदंबा जेती मोठ, सारी जगते मोठ शिवा ओती नानक्या छा बेलगुणीना। अतोय तम बाई गोळेन तम आवडीकच करन देखो छो, कनिष्ठ करन देखो छो का? काई कमी छ हमार बाई गोळेमा? आज कतीक दकाई कतो भेड़ेन ऊपर पड़ो छो तम। कतरी बेटी ओनु काट नाके आज। काल काल दी बेटी ओनु काट नाके। का? कसेर सारू असेन चावा बेटी हो, बाई गोळे, दुसर काम करेन बेटी हो चायनी तमेन? का बेटी ओनु होटो सरकार देखो छो, का बाई ओनु होटो सरकार देखो छो, ओनुर वाटे पर कांटा भांटा का वो छो? ओनुर मायर प्रतिभा देखो, प्रतिभा देखेन आंग लार काम करो। मारी इच्छा, आज भाऊ मन एक काम दिनो छ, मन अबाळेन पुछाड़ मेलो छ, वो मत घड़ी घड़ी कतो घण वे जावो छ, लेकिन मार मनसेम यावतू छ, म आज हुबी छी कतो म गोरमाटीर बेटी छु, घण गरीबेर बेटी म, लेकिन मार वाया किदे जकोण भी गरीब हेते, लागती मार बेटबेटा उन गरीब हेती सिकाई, आज मार बेटबेटा जकोण लट लट ऑफिसर छ, आज मन जकोण श्रीमंत केम बसार मेलो छ, एकच कमी मन मार पतिदेव आज छेनी। आज मार मनेमा बस मेलो छो पतिदेव कू कजूम। आज मन काई को तो मार सपनेमान वाटता काळस मन। भाऊ तमार मुंडा लबाड़ी केरी कोनती, मार सपनेमान केगो जो तू वत करना। जना ताजन ये काम किदी छो, बेकादष्ट कष्ट आयदा, संकष्ट आयदा, बाईयो, तम कनाई होटो मत सरको। बेकाद रेदा आज कष्ट आपणेन आवच, भीतेन आयनी, कती झाड़ीन आयनी। ओन तम मान लेन आंग जी गी तमन वाट दकावच। ओमे तम होटो बेसकी, तम होटो जो जावचो, देर वास तम केमाई कम छेनी बाई, सांतोनी राबो छो, सांतोनी राबन सांजानु जी चुलो चाकी करो छो, तो लकड़ी छणालान, माटी भी, माटी बरोबरी राबो छो तम, माटी सांज आतानी गण हारगो करन दारू रंगड़ी डगर जो मजा करेना। ओनुन तम घालन खरान परान धोन सोयल होनी आध रात वे जातो। माटी ती जापा तम राबो छो बाई। एन हरदेम रेदा, आज कोई कोई कनिष्ठ छेनी, आज बेटी, आज बापुर ऊपर रमरी तो बेटी, यू कतरी साणी तो मै भी डांस करेवाळ छू करन केरी छा, लेकिन वो ड्रेस पेरी कोनती करन अंसारी छा, जेर वास पटाकरी छा बापू ओन एक, तम एक डांस करेन लगाड़ो करन केन। बापू आता से आये, डॉक्टर भी। मार भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके मुचाळो सुभाष चव्हाण, जो माता रत्ना याडी अतरा गंभीर वागी बेटी छ मारी याडी, से लक्ष्मी रूप छ मारी याडी रो। अत तम देख सको छो, बाबू सिंह महाराज छ, जीतू महाराज छ, धर्मा नायक भ्या छ, आपण जो श्री हमलाल महाराज रो संस्थापक, जो सेवालाल स्वरूपी, जो हमलाल दरबार स्थापना करे जको आपणो भाई किशन भाऊ राठोड छ, माता रत्ना याडी आशीर्वाद देरी छ। आज बाबूसिंह महाराज कन बक्कळ लोक बेटे छ। आज अब काय बार ई जो महाराज छ, कनावदना पाप याडी सेवा करतो रच। बाबूसिंह महाराज दुई हात जोड़न बेटो छ, ओरागड़ी ती आया छ। अब देख किशन भाऊ राठोड सदा काय बार हासतो रच, हसातो रच। देखत काय बार सारी ई आपण किशन भाऊ राठोडेर जो लक्ष्मण भ्या विये, हनुज काय बार केरी नाम भलो क्षमा करणो, फिर भी काय बार बाजू में काय बार किशन भ्यार भेनोई छ, ई अनिल महाराज छ, इसे काय बार आपण जो किशन भाऊ राठोडेर संबंध लोक छ, ई दोई जो भाई बेटे छ, किशन भाऊ राठोडेर खन राइट हँड छ। पलकेर वात मलके मुचाळो सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।